राम राम बेणो, आज मैं थाने जेठ के महीने की पूर्णवासी की कथा सुणाऊंगा। आ बट सावित्री की भी बोले, बट सावित्री की पूजा करे, जियां पूजा करीजे बड़ पीपल की। और जेठ के महीने की पूर्णवासी की कथा है, बहुत प्रेम की है, पुण्य की है। सुणियो बेणो, बरत राखियो। की बेणो बरत ना रहा, कोई ना झालेड़ो तो ई पुण्य को बरत झालियो। बरत झालिया 32 पूर्णिमासी के बरत करे तो यो बहुत ही फल मिले, बेटा को सुख मिले, घर में सुख संपत्ति मिले, पति की लंबी आयु है, पति के काम में आपके वाधो कोनी आवे, बिजनेस आछो चाले के। तो ई खातर आ बरत करीजे, बरत झालीजे, नियम पूरो को पूरो करियो। और पूर्णवासी के दिन बेणो गायां ने हरेव गेरनो, किनी ठंडो पानी पाणो, जियां आपां निजला ग्यारस को करां, बियां ही थे पूर्णवासी को करियो, सारी बहना मिलियो करियो। और भजन भाव हनुमान जी का होया, देवता का होया, जरूर गाइयो। पूर्णवासी को दिन यह है कि जेठ के महीने को बहुत मोटो पुण्य है। जे जेठूती घरे आवे तो जिमाओ जुठाओ, पहराओ ओढ़ाओ, और भी कोई आवे बेन सुवासण तो भी है, घर में कोई आवे तो कोई भी आ गयो, बिन खाली ना जाण दियो, बिन भोजन कराओ, ठंडो पानी पाओ, तो पुण्य का दिन इतो पुण्य हुवे। गायां कोई मिल गई तो घरे आ गया तो जरूर हरियो खुआओ, बिन कुछ भी कीं की गुड़ रोटी देगी खुआओ, आपन पुण्य होसी, धर्म होसी बेणो। बरत जरूर करियो, कि हारी थकी ना करीजे, कमजोर हुवे, दवाई लेवे, बूढ़ी ठेरी है, तो कहानी जरूर सुणियो, नहा धोगे, सूधा वस्त्र पहन के। और बी दिन विष्णु भगवान, लक्ष्मी माता, चंद्र देव की, शंकर भगवान की आराधना करीजे, इंगा थे पूजा करियो। और विष्णु भगवान, लक्ष्मी माता इता राजी होसी, इता खुश होसी, पूर्णिमा को जे बरत करां आपां, और जे विष्णु भगवान, लक्ष्मी माता ने याद करां, और शंकर भगवान के मंदिर में आटा का दिया जिता हुवे बिता ही करां, तो आपन अन्न को और धन को शंकर भगवान ठाट लगावे। अन्नपूर्णा माता पार्वती माता ही तो हाँ, तो भाई आपने अन्न धन की कोई कमी कोन छोड़े। अर बेणो घर में सुख संपत्ति भी आवे। अब थाने कथा शुरू करूँ। तो एक गांव में एक राजा रहतो, बहुत ही बी में ब्राह्मण रहतो, राजा बहुत दान पुण्य करतो और एक ब्राह्मण रहतो, वो धनेश्वर नाम, राम रूपवती नाम रानी को, बहुत ही धार्मिक और पुण्य। पर एक तो दुख भगवान के देनी, आछो धन दान दे दे, आछो संपत्ति दे दे, का परिवार कोन जुड़े, का बेटो कोनी हुवे, का बेटी कोनी हुवे, का बेटो बेटी बढ़िया कोन निकले, का सास ससुरा कोन निकले, कोई न कोई प्रकार को पिछला जन्म को कोई रेड़ हो तो आपां ने तो दुख मिल ही जावे। कोई प्रकार को रेड़ होवे, आपां ने के ध्यान लागे पिछला जन्म को के आपणो करेड़ो अर के गलती करेड़ी तो आपणे ओ भोगणो ही पड़ेगा। किंगो भाई कोन्या, किंगो भाई कोन्या, किंगो सासू कोन्या, कोई देवर है, कोई जेठ है, आपसरी परिवार जुड़तो ही कोन रहे। इंगी वजह वो पूर्णिमा को बरत इसो है कि आछो सुख संपत्ति लेवे, सारा देवता का नाम आवे, पूजा करे, जन चंद्र देवाय नमः जरूर करो, विष्णु भगवान को वासुदेवाय नमः करो, ओम भगवते वासुदेवाय नमः जरूर बोलो, ओम सोम करीम लक्ष्मी माताय नमः, ए नाम जरूर लियो। क्योंकि लक्ष्मी माता, गौरी माता, शिव शंकर पार्वती माता ने याद करां नी तो बरत को फल मिले और पुण्य मिले। और इनके हनुमान जी को आपां बरत करां भाई, सत्यनारायण भगवान को तो विष्णु भगवान को ही है, वो बरत थे जरूर करियो। और वो आपके बरत करतो, घणो ही दान पुण्य करतो, ब्राह्मण हो, घणो ही धनमान हो, पर एक बेऔलाद होने के कारण कोई कमी रही जे नी, पुत्र हो, कोई आस औलाद कोनी। तो दूसरे गांव में जाऊं तो, तीसरे में जाऊं तो, आछो पाठ पूजा करतो, तो अगला आछो धन देता, तो पंडित बापड़ो कोई कमी कोनी। इतनी बा रूपवती जकी धार्मिक ही। तो बी गांव में एक तपस्वी राजा ल्यायो, बहुत मोटो तपस्वी ल्यायो, तो ज्ञानी और बहुत ही ध्यान रखतो। हर किंग घर में को कहतो, राजा कहतो, मेरे घरे खाणो खाणो, और तन्ने कटी भिक्षा ल्या, की ल्या, बनी वो तेरो भेळो कर ले। पर वो आपका अच्छी तरिया गांव के बाहरले पासे बैठ गयो, राजा साहब, मेरे आदत है कि भिखा बन गया नी साधु महात्मा, तो मैं मांगे ही खास्यां के। क्यों मैं तो साधु बन गया, मैं किंगे घर को भोजन रिया क्या करस्यां, कोई जिमावे तो जिम लिया, नहीं मैं हर कोई मारो वो आदत बन गई, बनानी पड़े, परंपरा बन गई मारी का, ठीक है। तो वो करे के काम रूपवती के घरों बा आवे जन भाई नू आण लाग रे साधु महात्मा आवे, सारा चरण छुए, पग धोवे, कोई घर में अच्छी दक्षिणा देवे, बिन बिठावे, अच्छो अन्न धन देवे, तो वो आपका ले लिया, पर बा आण लागे, बा लेके जावे के भी आज मैं ही बिन घालूं। तो चोखो सारा आपके ऊपर पीसा घाल ले, अच्छा आपके ले जाए, आपके दाना घाल के गुड़ सारो सामान ले जाए, भी के लेके जावे भाई भिक्षा मैं घालूं। देख वो करे, देख वो करे, ले जाए जन वो आपके सीधो टप जाए, के बाबा जी थे मेरे को क्यों कोन लियो, वो बोले कोन। फिर कहे, बाबा जी थे मेरे कन क्यों कोनी हो? जन बाद में या कहे, रोज करूँ बाबा जी, आज मने बता के जाओ। के बेऔलाद होवे, जके औलाद ना होवे नी, बिन घर को मैं खाऊं कोनी। कोई भी स्त्री आपके पति ने छोड़ के दूसरे पति से संबंध राखे, तो बिंगे घर को मैं खाऊं कोनी। तो मने तो दे भाई तपस्या करूं तो मने ध्यान लाग जे नी, पुत्र बिंगे घर को खाऊं कोनी। ओ यही मेरे परंपरा चाल जे, आगे मेरी यही पीढ़ी चाल जे, मैं आगे जद कोन खाऊं का। तो भगवान बा दुखी होगी, के देख तू आज भगवान है, जे मने एक पुत्र देता और घर में सुखी होती तो मेरी भिक्षा कोन ले जाए, देख तू तपस्वी आयो है तो मैं कियां करूं। तो आपके बा तो बैठी रही बापड़ी रोए। आया पंडित जी के, के बात होगी पंडिताणी, आज बता के आयो है पंडिताणी। पंडित आयो, तू क्यों सूती मेरी राणी, और भोजन घाले मेरी राणी, चूल्हा आगण पलिंडा पाणी, क्यों सूती मेरी राणी, बता मने। के राजा साहब, महाराज, पंडित जी, एक बात बताऊं थने, के अपने गाम में एक तपस्वी आ रहा थे, बीं कने जाओ, पूछो बीने, मैं बीने भिक्षा घालूं नी, जो मेरी भिक्षा कोन ले जाए, मने कहे नी पुत्रां घरूं मैं लेजूं कोनी, बेऔलादां घरूं मैं लेजूं कोनी। अब भगवान की कुदरत होवे, किंगे आस औलाद होवे, कोनी होवे, पिछले जन्म को पाप करेड़ो है, के कोई बात नहीं, जके तने आ बात कही है, बीं कनूं पाई भी होसी। तो ढूंढतो ढूंढतो पंडित जी लारे गयो, तो नदी के किनारे अच्छी तरिया स्नान करियो, करके बैठ गए, लोग कठूं ले गयो, कणी भोजन दियो, वो ले गयो, आराम आनंद हूं खावे, भगवान को नाम लेवे, आपके बैठ्यो, हाथ जोड़े बैठ्यो, बैठ्यो बैठ्यो, आपके बैठ गयो, बिंगी आंख्या खोलणी हुई, हाथ जोड़ के प्रणाम करके, अर आपके पगां पड़ गयो का महाराज, मेरी रूपवती राणी ने थे आ बात केर आया नी पुत्रों हूं मैं, तो जको थाने कहणो आवे नी तो थाने उपाय करनो ही आवे, उधार करके बताओ तो मेरो आपके पुत्र हुए तो मैं दुनिया में रलतो हूँ के बजह हूं के नी। ओ तो भाई तेरे कोई पिछले जन्म की कढ़ाई है, मैं के कोन सकूं, तेरे लिखेड़ो कोनी, पर तू यां करे, चंडी माता की पूजा कर ले, वन में जा, शिव शंकर के जित्ता आटा का दिया हुआ बित्ता दिया करे, और तू शिव शंकर की आराधना कर, शंकर भगवान, पार्वती माता, ब्रह्मा, विष्णु, सब देवी देवता ने याद करके माता का तू 16 दिन पूरा करके, और दोनों जणा 32 पूर्णिमा का व्रत करो और बित्तो ही थे हर पुण्य को दान पुण्य करो। बे थे पुण्य करस्यो, दान पुण्य करस्यो नी, दोनों जणा रल गए तो थारे एक पुत्र हो जाएगो और वो थाने आप ही बता देसी थाने श्री श्री महात्मा आगे के। ठीक है, तो जाओ। जना आपके उठ गयो। गयो जना आपके वो तो कहे मैं जाऊं ब्राह्मण हूं, कई ब्राह्मणां ने और ने ले जाऊं, पाठ पूजा करस्यूं। अब घर में कोई धन धान्य की कमी कोनी, चोखो सारो सामान ले गयो, रूठियो, आछी चंडी माता की पूजा करे, शिव शंकर माता, पार्वती माता, गंगा किनारे दिया करे, और बित्ती आराधना करे, ओम नमः शिवाय भगवते वासुदेवाय नमः, ओम सोम करीम चंद्रमा देवाय नमः, लक्ष्मी माता देवाय नमः, जित्ता भी नाम है बित्ता करे, और पाठ पूजा करे, विनती करे, पूरा हो गया। जन कियो, चंडी माता कियो, हे महाराज, हे पंडित देवता, अब थारो पूजा पाठ पूरी होगी, मैं खुश हां। अब थे मांगो पर पुत्र थाने देस्यां, पर थाने वर्ष 16 ही वर्ष की आयु होसी, ज्यादा कोनी होसी। और थारे आंख खोलोगा, देखोगा, थारे सामने आम को पेड़ होसी एक, बिंगे एक आम दिखेगो थाने कीरो सो पीलो सो, बो ले जाया, बो थारी पत्नी ने दे दिया। नहा धोगे, सुना शुद्ध वस्त्र पहन के, गंगा जल को छांटो देगे, संकल्प लेगे, मंदिर में बैठ के विष्णु भगवान लक्ष्मी माता को नाम लेगे और जल घाल के तुलसी माता संकल्प लेगे, वो आम खा लियो, तो थारे एक बेटो 9वें महीना आ जिसी और बिंगी वर्ष 16 सी। जद थे आगे पूजा करस्यो, 32 थे पूर्णिमास की व्रत करस्यो और बित्तो ही बिंगो दान पुण्य करस्यो, जित्तो ही उद्यापन करस्यो, तो बिंगी लंबी उम्र हो सके के। तो कह महाराज के कोई बात नहीं, के जाऊं। जन वो तो पूजा करे बैठ गयो और बा आपके घरे ही आपके पूर्णिमा का व्रत करना रे, कोई रोज आपके बड़ पीपल सींचनो रे, दान पुण्य करनो रे। तो बा रूपवती आपका जित्तो भी शिव जी के मंदिर में जानो, दिया करना, धूप करना और जित्तो कोई छोरी आगी और आगे दान पुण्य करनो, पुण्य करन लागी रे, बा अच्छी पाठ पूजा करती और भी शुरू कर ली बन पूजा। कहले भी जेठ को महीना में केला की पूजा करस्यां, तुलसा माता की करस्यां, बड़ पीपल सींचस्यां, बट सावित्री तरिया होवे तो बट सावित्री की जित्तो भी करियो पूजा करी जिये ही बन, काचा सूत बांधना, जित्ती भी पूजा करी जिये ही बने पूजा करनो। पंखी घड़ो हर पुण्य को बा देनो और पाठ पूजा करनी। जठे भी पानी की प्रबंध ना नी तो बा बठे जाके पानी की प्रबंध कराती। तो बिंगी परीक्षा लेंता लेंता बिंगी आपका तपस्या पूरी हुई, जहाँ खोलियो जन के हुई चंडी माता दर्शन दिया। हे ब्राह्मण देवता धनेश्वर, तेरो आपके पूजा में सफल होयो, मैं तने दर्शन दिया, तेरे एक बेटो होसी, सामने पेड़ है, वो आम ले जा, तेरी पत्नी ने दे दे। तो जागे आपके सामने देखे तो भाई आम को पेड़ लाग रियो, एक आम दिखे किरो सो, ऊपर चढ़े पड़ जे, ऊपर चढ़े पड़ जे, वो पेड़ हूँ चढ़ीजे कोनी। तो याद करियो कि हे गणेश भगवान विघ्नधारी, हे गणेश रिद्धि सिद्धि साथ में ले गया हो, ब्रह्मा विष्णु ने साथ ले गया हो, माता गौरी ने साथ में ले गया हो, मेरी रक्षा करो। देवां का देव सारों प्रथम पूज्या मेरा देव है, थे आओ, मने इसी शक्ति दो जको मैं दबादब ऊपर चढ़ जाऊं। गणेश भगवान ने के देरी याद करियो और आयो, आयो जन आयो दबादब ले गयो, यां कयो चक्कर आपके घणो ही वजन ऊंचो चक्यो जन वो ऊपर चढ़ गयो, जन वो आम तोड़ लियो, कब नीचे ना मिली, ध्यान राखी। तो कयो जाणतो के रूपवती मैं आ गयो, तू यां कर और काम छोड़, नहा धोगे माता मंदिर में आगे बैठ के विष्णु भगवान लक्ष्मी माता की आराधना कर, संकल्प ले ले और वो आम खा लेगा। तो लेके संकल्प पर बैठ गया, हाथ जोड़ गए कि हे भगवान विष्णु भगवान लक्ष्मी माता, हे चंद्र देवता, हे विष्णु भगवान लक्ष्मी माता, चंद्र देवता, अमावस देवता, जक्का भी बड़ अमावस है, पिंपल है, आज पूर्णवासी है, तो मेरे एक बेटो होणो चाहिए, लंबी उम्र चाहिए। मैं 32 पूर्णवासी का व्रत करस्यूं, उद्यापन करस्यूं और दान पुण्य करस्यूं। तो वो आम खा लियो तो भाई बा गर्भवती होगी, नौवें महीना भी शिव शंकर के आशीर्वाद लाग्यो सब देवी देवता को, तो बेटो होयो जो सुइया कर ले भाई। वो आपणे गाम में ऋषि महात्मा आयो है जको देख तू, इंगे पुत्र कोनी लिखेड़ो, सारा ही कहता, तो ही इंगे ब्राह्मण वो निपुत्र और पुत्र होयो है। आपां ही जावां, बामण को बेटो है की देवां, आपां ही जावां ले भी कोई हो, कोई तो आपके चावली गावे, कोई देवता का गावे, कोई की करे के ब्राह्मण को बेटो है, आछो बापड़ा के घर में ठाठ लाग्यो के लिकारी मचे दुनिया में रलतो हो गयो। तो सारा ही साथ देवे, सारा ही खुशी मनावे, राजी खुशी हूँ आपके गाजा बाजा हूँ उमर सांगो पांग हो गयो। हो गयो जन कियो, अब मेरू देखी जाए कोनी, अब आपां पासे पढ़ण बिठा द्यां, इन ज्ञानी बना द्यां, थोड़ो सो ध्यान राखसी, तो के ठा आपां ना देखस्यां, आपां पूजा पाठ करस्यां, तो आपां ही में बिलम लागे रहस्यां, पाठ पूजा पूरी कोनी होती, उम्र होसी। तो मामा ने बुला के आछो धन दे के चोखो सामान घाल के मामा सा घाल दियो कि अब 1 साल तक मेरे घरे ना लियो इने, 1-2 साल जित्ते पाठ पूजा यज्ञ करता रहियो, दान करता रहियो, पुण्य करता रहियो, और थे इने पढ़ा के अच्छी तरिया फेर लियो के। तो बिन भेज दियो आगे, अर गुरुआं कन भेज दियो, वो तो आपके पढ़ण उठ गयो। अर बिन ले गयो मामो, दान दक्षिणा करतो जावे, रास्ता में गया जन एक राजा को बाग, बठे बैठ गया। तो राजा की लड़की को ब्याह अर बठे आपके बरात आ री, बरात आ री तो राजा को कंवर आगे आयो, तो बिंगे इसी होई कोई कर्मां की प्रताप हूँ के ठा पिछला जन्म को के करेड़ो, तो बी में इतो हो गयो शक्ति को री उठण बैठण की। के माँ मेरो तो पिताजी ना खड़े हो जाए ना बैठी जाए, तो बुखार में तेज हूँ। थे वो प्रोग्राम थे और ही करो। बी देवदास नाम है, बे मामो भाणजो बैठे है, मेरी शकल को ही है, इतो सुणो है, बिने ले जाओ थे। तो बिने ले जाए के बेटा, थे तेरे भाणजे ने भेज दे भाई के, अर मेरे बेटो बहुत ही तकलीफ में है, अर बे खड़े ही कोनी हो सके, इतो बुखार तेज चढ़ री है। अर मेरी आपके रस्म टले बगे, लगन टले बगे, राजा की लड़की सागे मेरो आज कंवर को ब्याह है, तू आपके बितो रस्म कर दे, ब्याह को फेरा को कर दे। के भाई इयां तो मैं जावां कोनी, जको कन्यादान में मिलसी वो मेरे भाणजा ने मिलसी, तो मेरे भाणजा ने बेचियो कहाँ वो थाने देस्यां के। बित्ती कर दियो, मैं विद्या आपी सागे कर ले जा, फेर थे थारे उड़ जाया। के ले भाई कोई बात नहीं, आपणे दान पुण्य हो जी। तो मामा ता दान पुण्य बिनु शुरू कर दियो और आपके भाणजा ने ले गए, राजा बना के ले गयो। आगे ले गयो जन अच्छी तरिया बिंगो आपके ब्याह कर दियो। के राजा के कंवरी को कितो सुणो वर आयो है, देवदास नाम है, कितो बढ़िया आयो है, देख तो राजा का लड़को कितो सुणो है के। अरे बहुत ही धार्मिक है, को छोटी सी उम्र को है के। ढूंढ के ले आ जन वो आपके जागे रिया कियो लियो भाई, अब ने के खाणो खुआओ। अन आपसरी में राजा की लड़की है, ओ थारो लड़को है राजा को, इन बिठाओ और बात कराओ। तो आपसरी में खाणो देवे तो वो कन्ने बैठ गयो, रोवे खाणो कोन खावे। जन बा राणी कहे, आज मैं थारी पत्नी हूँ, मैं थाने पूछ सकूँ, थारो दुख थे मेरो पूछ सको, मन की बात थे कह सको, मैं सुना सकूँ। तो बताओ मने भी के बात होगी सी, थे रो क्यों? के मेरी उम्र थोड़ी है, मैं तेरे ब्याह के जाऊँ नी तो तू मेरे सागे कोन जा सके। राजा को लड़को तो बाग में बैठो है, बिंगी या तबीयत खराब है, बिंगी वजह मन भेज्यो है। के ना राजा साहब, ना महाराज, के मैं तो हूँ कोई ब्राह्मण को बेटो। के कोई बात नहीं, राजा की लड़की के चल सके, कोई ब्राह्मण को बेटो है तो कोई बात नहीं, आज मेरे लिए राजा को बेटो है के। तो के मेरो ब्याह थारे सागे हुयो है, मंगलसूत्र थारो पेरियो, मांग थारी है, तो मैं थारे सागे विद्या होस्यूं, दूसरे के सागे कोन जाऊं के। मैं भी एक ही राजा की लड़की हूँ, कोई बात नहीं। अब खाणो खाओ, मने बताओ। के मेरी उम्र छोटी है, तू बी सागे उड़ जाई, मेरी उम्र छोटी है, के करसी, फेर रोसी तू साल बाद में, तो इन तू ना जा कर नहीं। थे मन्ने बताओ भई के उपाय करे, थारी माँ रे कियां होया? तो बण लारली आपकी कहाणी सुणाई भई मेरी माँ 32 पूर्णिमा का व्रत करे, यही तो मैं झाल राख्यो, मैं ही व्रत करस्यूं। अब मेरी शादी होगी, मैं व्रत कर सकूं। तो बट सावित्री की व्रत करना, बण झालियो जण कह्यो, लियो एक निशानी द्यूं, एक तने रुमाल लेके जाऊं, एक तने आपके अंगूठी हीरा की दे के जाऊं, और एक मैं तुलसी को पौधो लगा के जाऊं, और एक तने फूलां को पौधो लगा के जाऊं। ए फूल तू अठे लगावती जाई, बड़ पीपल रोज सींची, अच्छा तू फूल सजाई। जक दिन ए फूल तेरा दिया धूप करी, आटा का दिया करी, जरूर करी, परिक्रमा लगाई, हंसी खेली, सारी संगी सहेलियां जागे रास जरूर रचाई। फूल खिलता रहसी, तुलसी लहराती रहसी, जित्ते मैं के दियो करी रोज। तेरो दियो को निंदे रात, आ पाणी की तलाई तू रोज पाणी भर दियो, सूक्यो ना पाणी, सूख सुर्यो कोई जी ना पड़्या, तो मैं जीवतो स्यूं तेरे कन आ जीस्यूं। निस तो पहला कठे फोन और कठे नी, तने ध्यान चाल जी भई मेरो पति कोन रह्यो। के कोई बात नी। अब वो तो उठ गयो जण के मैं थारी ही पत्नी, और बण निशानी दे दी आपकी। कह लियो भई थे मने रुमाल रा दे दी, आज मैं थाने देऊं भई मेरी अंगूठी देऊं, आ अंगूठी थारे कने राखियो। जदूं बा आ चालगी के अभी अंगूठी पराओ जद वे रिश्ता पक्का होवे। बा जदूं राजा रजवाड़ा देई देवता चलाई जण आ परंपरा चालगी। तो बण दे दी, वो ले गयो, पेर गयो अंगूठी, उठ गयो। गयो जण कई देर होगी, बे तो मामो भाणजो रा आपके कन्यादान में जको सामान दियो बे लेके रा आपको उठ गया। अब राजा को लड़को आवे, राजा आप लेके आवे कंवर ने, के भाई अब भाई रात टपगी, अब दिन हो गयो, सुबह हो गयो, विद्या करो छोरी ने। बा के पिताजी मैं विद्या कोनी हूँ इंग सागे, ओ मेरो वर कोनी। के तो? के मेरो वर है जको के इन पूछो, के मेरो तो देवदास है, वो तो काशी जी पढ़ण गयो, के ब्राह्मण को लड़को है, राजा को लड़को तो है, मेरे ईसा का शादी कोनी हुई। जण के ना बेटा, तेरे भरम है, तू मैं अपना राजा को है, मेरो नाक ना कटा, राजा की बेटी है, इतनी राजा है, प्रजा है, राजा और जाड़ा मन के के सीखे। ना बेटा, विद्या होणो पड़सी, तने जाणो पड़सी, तने बहुत धन माल देस्यूं, जको है मांग ले। के पिताजी चलो कोई बात नी, मैं थारी मान सकूं, पर इयां पूछो के रात में खाणो खायो जब म्हारी कोई आपसरी में बात होई? मन की के बात होई? अर कियां मैं खाणो खायो? अर के निशानी मने आ दी र के मैं आने दी, निशानी बताओ। जद कियो मने ई बात में राजा के लड़कियो मने कोई ध्यान कोनी, मने कोई बात को ध्यान कोनी, ना मैंने बात करी, ना मैं देखी, मेरो हिस्सा का ब्याह कोनी होयो। मैं तो इन्हें विद्या करके ले जाऊँ, मेरी तबीयत खराब ही, तो देवदास को ब्याह होयो हिस्सा के, वो मेरी शकल को और उम्र को हो गए। तो के पिताजी जके सागे ब्याह होवे, जके सागे जिस्यूं, कन्यादान तो एक बार ही होवे, थे कर दियो, मैं तो अब के बी सागे जिस्यूं। तो कह भाई, तो भाई, तो राजा लड़को भाई, राजा तो लेके बरात ने पूठी उठ गयो, अर आपके बे आपका पढ़ण उठ गया। तो कई दिन हो गया भाई, अब साल हो गयो, और अब तो राजा भी तो आ गयो बाहर। तो राजा की लड़की हर रोज बाग में रोज फूल खिलता, तो बण आपका विष्णु भगवान लक्ष्मी माता का चढ़ाना, हर रोज पूजा पाठ करनी, तुलसा माता का जल चढ़ानो, और बड़ पीपल जठे बण फूल मेल्या, बठे इत्ता ही फूल और चढ़ा देना, संगी सहेलियां सागे जाना, अच्छा भजन भाव करना, रास रचाणो, खेलनो कूदनो, खुशी मनावती भई मेरो पति अठे ही है। ध्यान होम लगा के फेर घरे आती के मेरी बेटी कितनी खुश है, देवदास सागे ब्याह करके गए। अब राजा ने तो के ठा भई 1 साल की उम्र है, कई दिन हो गया जद आपके बिंग आयो, एक सर्प आ गयो, भाणजो सुत्यो का मामा मेरो जी धोरो और मैं सोऊं, थे यज्ञ पूरो करो। भाई मामा जाण्यो दिन पूरा हो गया, दिन गिणता रिया, और आज भाणजो तो जीसी, कियां करस्यूं। तो सर्प देवता तो आयो, आयो जण आपके बाई पूजा करे, माई पूजा करे, माई व्रत करे, लुगाई पूजा करे, मामो यज्ञ करे, बिंगी बजाऊं इत्तो यज्ञ कर्यो, बिंगी बजाऊं वो तप चारूं मेर आ गयो। तो सर्प देवता बळण लाग्यो तो पूठो उठ गयो, वो बिने मार कोन सक्यो, मार कोन सक्यो। तो यमराज जी तो फेर भेज दिया दूत और आगे प्राण खेंच्या, मूर्छा खायो। मूर्छा खायो जण देख्यो मामो कियो, अब तो के करूं? के कोई बात नी, एक यज्ञ करां, पूरो करां, फेर संभालस्यां। यज्ञ कर्यो, पूरो कर्यो, जिमाया सारा ने कर दियो, जण आयो, जण रोयो जोर को, मेरे भाणजा के की हो गयो। इन्ने बिन्ने अड़ोस पड़ोस में आयो, तो इतनी देर में आपके थोड़ी देर आयो, जो कणी आपके जळगो कोई आयो, तो बण तो शिव शंकर पार्वती माता ने के देरी बिंगा इत्ता बे अपड़ा का ब्राह्मण देवता का आटा का दिया करेड़ा, पार्वती माता ने सिंवरेड़ी, गणेश भगवान ने इत्ता याद करेड़ा, भजन भाव करेड़ा, तो आडा आया तो पार्वती माता के इंग मामो रोवे भाणजो कोनी। बिंग मामे के बीतसी। शंकर भगवान चालो महादेव जी मेरी बात मानो के, अर चालो के। जण के नहीं, दुनिया में कठे इतनी उम्र ही। के ना महाराज, इंगी पत्नी पूजा करे, इंगी माँ पूजा करे, अपन उम्र लंबी आयु करनी होसी के। अन बहुत फल, बहुत पुण्य करियो है, दान करियो है, इंगो पूर्णिमा का व्रत करे है, इंगो आपणे 32 पूर्णिमा पूरी होगी, आगे 32 अब जोड़ण की रही है। आपां ने फल देणो ही पड़सी, उम्र बधाणी ही पड़सी। तो शंकर भगवान तो ब्राह्मण देवता और ब्राह्मणी बण गई, आया और कह, बेटा क्यों रोवे और मने बता के हो गयो, के मारे भाणजे कट के हो गयो। बण आपके कमंडल मूं लेके छांटो दियो और वो तो जाग गयो, बे तो अंतर ध्यान हो गया और वो आपके ठीक हो गयो। आयो जण के मामा कियां होगी, के बात होई? के बेटा की कोनी होई, चालो आपां चालां गांव, चालस्यां बे। ओ सलटा दिया सामान, फिर भार चकणो कोन पड़े, यज्ञ पूरो हो गयो, आछो दे लेणो करके चाल पड़्या। बी राजा बाग में पहला बे फूल मुरझा गया, जण बा राणी उदास होगी, खाणो कोन खायो। देवदास की पत्नी कह्यो राजा साहब के बेटा आज मेरी लाड कंवर क्यों कोनी खावे? के पिताजी, आज मेरो पति भीखे में के ठा बिश्रामीज गया, के है के ठा कोनी, फूल मुरझा गया, पाणी में कीड़ा पड़ गया, दियो बुझ गयो। अब वो लेरातो रह किया, थोड़ी देर बाद में वो दियो जग्यो और फूल हरिया हो गया, फूल लागण लाग गया, तुलसा माता हरी होगी। के पिताजी खुशी की बात है, अब खाणो खास्यूं, खुशी हो रही, मेरो पति जिंदा है, अब थे ढूंढ के ल्याओ। क्यों वो बाग में आ गयो और बाग में आवती जो फूल खिल्या, आछी तरिया बाग हरियो हो गयो। सारो देख्यो तो सारी सहेलियां सागे जावे, घूमती जावे, मैं भी देख रहा हूँ। देखे तो कह मेरा देवदास आ गयो, पिताजी मेरो पति आ गयो, थे घरे ल्याओ का आदर सम्मान करके। तो सारा जणा जावे, राजा साहब जावे, चालो बेटा, थे मेरा दामाद हो, मैं पिछाण गयो थाने, घरे चालो। ल्या गया, अच्छी तरिया धन माल दे गया, अच्छी तरिया विद्या कर दियो। विद्या कर दियो जण घरे ल्याया का अब मैं मेरे सासरा जीस्यूं, ओही मेरो पति है। जण कह्यो देवदास, हाँ भाई, सारी कह भी वो तो और ही कोई हो। राजा की लड़की बहुत सच है, बहुत धार्मिक है, किता व्रत करना, जदूं वो छोरो गयो जद बाद में आके इता ही बागां में पाणी घालणो, इतनी कोमल है, इतनी तो भी आ देख रे पाठ पूजा करनी, बड़ पीपल की करनी, दान पुण्य करनो, इतनी सहेलियां ने राखणी, बाने अच्छी तरिया बांगो सेवा करनी के। तो बिने फल मिल्यो जो आछो बाप धन माल देगे टोरियो जो माँ या कहे, मेरे बेटा की उम्र पूरी होगी, रूपवती कहे, मैं ऊपर ही रहसूं छत के। जे ना आया, घरे समाचार आ गयो तो मैं तो छत पर नीचे उतरूं ही कोनी। ऊपर ही ले गया सामान, ऊपर ही पाठ पूजा करता और ऊपर ही बड़ पीपला पौधा सा लगा लींद्या, तुलसा माता बिड़लो बना लियो, बठे ही रहण लाग गया छात पर ही। नीचे आवता ही कोनी, कियां मुंह दिखास्यूं, कियां आस्यूं। कोई आई बापड़ी पड़ोसन ने के रूपवती बाई तू नीचे आ, तेरो बेटो बहू ल्यायो है। अर मामो भाणजो आए, अर इतो धन ले गया है, रथ जुड़े नावड़ा ही कोनी, लेण लाग रे रथां की तो कहे। अर राजा की लड़की देख तू कह ब्याह के लेवे। के बाई सच है? के हाँ बाई, तैयारी कर, म्हे तेरे घरे आया। सारा अड़ोस पड़ोस आ गया, अच्छी तरिया धूमधाम और रास रचाई खूब बिंगे आपके तैयारी करी जण आयो, अच्छी तरिया देख्यो जण बधार के ल्यायो के भाई देख तू मैं तो के ठा कियां करूं और के नी कियां हो जा रे। अर आ देख मेरी माँ मेरा व्रत करया, पूर्णिमा का 32 करया, अर मेरी पत्नी करया, जद के मेरी लंबी उम्र हुई अर मैं ब्याह के ल्यायो। तो बेणो ओ पूर्णिमा को व्रत है, जेठ के महीने की, तो पुण्य करियो, बड़ माउस को व्रत करीजे, वट सावित्री को व्रत करीजे, जियां पूजा पाठ करियो, वट सावित्री की करियो, बिंगी भी कथा सुणियो और पूर्णिमा की आ कथा सुणियो, प्रेम की है, ज्ञान की है, ध्यान की है। सुण्या फल मिलसी, पुण्य मिलसी और पाप कटसी और आपके घर में सुख संपत्ति और बेटा को सुख मिलसी। सारी बहना ने राम ही राम है। कथा अच्छी लगे तो प्रेम हूँ सुणियो, वीडियो लाइक करियो, शेयर करियो और सब्सक्राइब करनो ना भूलियो। सारी बहना ने राम ही राम, जय श्री राम, जय श्री राम।